साईं लहणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवड़ी प्यारी साध संगत सभिनी खे ओम शांति। हली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। सत्संग आनन के ही सारा। सत्संग आनन के ही सारा। सजा मेल है कन का भारा। सजा मेल है कन का भारा। या भी सार बाबा सत्संग में। या भी सार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। आप अंदर जाजे कोलारे। आप अंदर जाजे कोलारे। कदम तेरे अच्छे तो खारे। कदम तेरे अच्छे तो खारे। अभी अथव द्वार बाबा सत्संग में। अभी अथव द्वार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। सोई आयो सोई धरनो। सोई आयो सोई धरनो। पूर कपट मां कुछ न भरनो। पूर कपट मां कुछ न भरनो। गरीब दिलदार बाबा सत्संग में। गरीब दिलदार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। गली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। ओ मना हमरी बेड़ी आए। ओ मना हमरी बेड़ी आए। सब खेती पार पहुँचाए। सब खेती पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। हली अचो इतवार बाबा सत्संग में। है जातायव कुगड़ी समारव। है जातायव कुगड़ी समारव। राजकोट शहर से दया जो धारव। राजकोट शहर से दया जो धारव। राम कंधव जयकार बाबा सत्संग में। साईं लाला राजकंधव जयकार बाबा सत्संग में।
सत्संग में बाबा हिन रंग में वाह सत्संग में बाबा हिन रंग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में। बोल सतगुर देव भगवान की जय। जेको तुंहिंजे ख़्यालनि मूजिबि नथो हले त उन लाइ बि ईअं सोच त हू भुलियल या पापी आहे, मगर खे सतपुरुषनि द्वारा ॿुधायल सत मार्ग ते हलण जी सलाह ॾे। पढ़े सतगुरनि जी आज्ञा मञण लाइ हर वक़्तु तयारु रहो ऐं आराम ऐं तलबीअ जी आदत छॾे ॾे। आराम तलबीअ जी आराम आदत छॾे ॾे। आज्ञा जेॾी महिल हू जेका बि कनि हमेशह तयारु रहूं। मां जीअं पई ॿुधाईंदी आहियां न त गुरू ऐं सिख जे विच में छो ऐं छा न अचणु खपे। हीअं छो चयनि, हिन महिल छो चयनि, उहो न अचणु खपे। उहो विच में छो ऐं छा हीअं हूअं ईंदो नी त गुरू पाण खां परे थींदो। जे तूं हमेशह आज्ञा मञण लाइ तयारु रह। आराम तलबीअ जी आदत छॾे ॾे। भई मूंखे निंड करणी आहे, सुम्हणो आहे, उहो जेको छॾे ॾे केॾी महिल बि चवनि। पर हींअर त ख़ैर उहो आहे ई कोन। जेतिरो सिखनि खे गुरूअ जो ध्यानु रखणु खपे नी, उन खां वधीक गुरू सिखनि जो ध्यानु था रखनि। त हींअर हे कमु मां पंहिंजे ॿार खे कीअं चवां। अॻे त ईअं कोन हूंदो हो। अॻे सभिनी जा आश्रम हूंदा, सिख उते रही पवंदा हुआ। पोइ जेॾी महिल बि गुरूअ खे कमु पवंदो त उथारे ऐं चवंदा हुआ। असुर जो 3 बजे उथी ऐं गुरूअ लाइ पाणी भरणु वेंदा हुआ। वरी उहो काठियुनि ते गरम कंदा हुआ, गुरूअ खे सनानु कराईंदा हुआ। अॻे अहिड़ियूं शेवाऊं कंदा हुआ। हींअर किथे नी इहे, तॾहिं बि कंहिंखां शेवा पुॼे नथी, ॾुखी थी लॻे। ऐं शेवा मां त भाॻ ठहंदो ई आहे। उहा सभिनी खे पाण खे ख़बर आहे त शेवा मां भाॻ ठहंदो आहे। तूं शरीर ऐं सुभाउ जे वस न थी। शरीर ऐं सुभाउ जे वस न थी। मां न सुम्हंदमि त मुंहिंजे मथे में सूरु पवंदो, हीअं न कंदमि त हीअं थींदो, हीअं न कंदमि त हीअं थींदो। उन जे वस चए थो न थी, न को सुभाउ जे वस थी। सुभाउ खे बि चवनि था जवानीअ में ई फेरे छॾियो, पोइ ॿुढापे में न फिरंदो सुभाउ। पोइ उन जे वस थी था वञूं, उहो पको थी थो वञे असांजो सुभाउ। जवानीअ में ई दादी जन चवंदा आहिनि, जवानीअ में ई सुभाउ खे फेरे छॾियो। जवानीअ में जेको चाहींदा आहियूं उहो करे सघंदा आहियूं। त सुभाउ खे बि जवानीअ में ई फेरे छॾियो। साईं लालारा चवंदा हुआ त नूंहुं अचेव न घर में त तव्हां ससु जो पादर लाहे छॾियो। ईअं न चओ त मां ससु आहियां, मुंहिंजी घर में हले। जेको ईअं चवंदो नी उन खे ई दुख थींदो त मुंहिंजो मञे नथी। इहो मन में हूंदो ई न त दुख थींदो। पाण खे वॾो सम्झंदासीं ई न त पोइ बसि जहिड़ी उहा आहे अहिड़ी मां आहियां, पोइ दुख न थींदो। ऐं अॻे त न ॾाढी मर्यादा हूंदी हुई, हींअर उहा कान्हे। त ससूं ससूं लेखजंदियूं हुयूं, हींअर उहा मर्यादा कान्हे का।
हींअर जहिड़ी ससु अहिड़ी नूंहुं। पाण खे जेतिरो थिए एतिरो नंढो सम्झंदासीं नी त दुखी घटि थींदासीं। मां नंढी आहियां त बसि पोइ मूंखां छो पुछनि बसि। ऐं सभु असांखां पुछी छो कनि? केॾीमहिल पाण बि त उन्हनि खां पुछूं न उन्हनि खां हे कमु कीअं कयूं, हीअ अॼु भाॼी छा चाढ़ियूं, किन नुंहर जो पुछनि छा त भाॼी छा चाढ़ियूं। ईअं मन में रखंदासीं त पोइ दुखी थींदासीं। पोइ ईअं थींदो मुंहिंजी हले कोन थी, मूंखां पुछनि कोन थियूं, पंहिंजी थियूं हलाइनि, जीअं खपेनि तो ईअं कनि थियूं। तंहिंखां उहो भाव ई न हुजे बसि, इहे वॾपण जी टोपी लाहे छॾनि। जेकॾहिं तूं पंहिंजो मान शान ॾिसी ख़ुशि न थींदे त बेइज़ती दुख न ॾेई सघंदई। जेकॾहिं तूं पंहिंजो मान शान ॾिसी ख़ुशि न थींदे त पोइ बेइज़तीअ में रंज बि न थींदासीं, पोइ ॾुख न ॾींदी उहा। पर हींअर त असांखे उहो नालो खपे। जेको कमु कयूं था नाले लाइ था कयूं त मुंहिंजो ॿाहिरि नालो थिए, मूंखे चवनि था हीअ सुठी आहे, ॾाढा सुठा कमु कंदी अथई। असांखे हींअर उहो थो खपे। तॾहिं कंहिंजी तुर बि बेइज़ती नथा सही सघूं। केरु तुर थो घटि करे त अलाए छा थो थी वञे, त मूंखे पुछे ई कोन, मूंखे लेखे ई कोन, भई मां त मूंसां ॻाल्हाए ई कोन। जेको तूं अलाह थोरी आहे। कम बि जेको कजे न सुठो शुभ कर्म कुझु बि कजे, दान धर्म या कुझु बि, त नाले लाइ न कजे। हिकिड़ो भिखारी हिकु दुकान ते थो वञे, चएसि थो मूंखे कुझु ॾे, त हुन दुकानदार रुपए जो सिक्को हथ में ॾिनसि। त चएसि थो सेठ जी मूंखे ॾाढी उञ लॻी आहे, पाणी प्यार न। त चईसि छो तुंहिंजे पीउ जा नौकर आहियूं छा? पहिरियों पैसा वरी पाणी वरी चवंदे रोटी खाराए, हल हितां। तो फ़कीर तो चएसि त तूं साॻियो ई सेठ आनी जेको कल्ह हिते ॿाहिरि छबील लॻाए वेठो ऐं शरबत रखी ऐं पाणी रखी, जेके माण्हू वञनि पिया उन्हनि खे जोरीअ पकिड़े करे तूं शरबत पियो पियारे ऐं पाणी पियो पियारे। मूंखे बि तो पंहिंजे हथ सां कल्ह 2 गिलास पियारिया अथई, उहो शरबत मां पीतो मिठो। उहो ई आहे न? त चईसि हा उहो ई आहियां। त चईसि पोइ कल्ह जेको तो हेॾो कयो माना छाजे लाइ कई? नाले लाइ, त मुंहिंजो नालो थिए, आया विया भई जोरीअ तूं उन्हनि खे पकिड़े करे बि पियारे पियो, केरु न पिया पियनि त उन्हनि खे तूं जोरीअ पियारे पियो। अॼु मूंखे एॾी उञ लॻी आहे त तूं पाणी नथो पियारे। पाणी त ठीकु आहे, मां ॿिए हंधि पी वठंदमि, पर तूं जेको इहो करे थो न उहो तूं सही नथो करे। दान धर्म करिणो आहे न त उहो ॾेखारण लाइ न करिणो आहे, अंदरि इंसानियत ज़रूरी आहे। कहिड़ो ज़रूरु हुई तोखे कल्ह एॾा शरबत ठाहे ऐं पियारण जा? तूं कंहिंजी प्यासे जी प्यास नथो बुझाए सघे। मां घुरियो मैं त ख़ाली तोखां पाणी न, ॿियो त कुझु घुरियो मैं कोन। तूं न प्यारींदे मूंखे ॿिया प्यारींदा, पाणी मां ॿिए हंधि तो पियां। पर इहो जेको कर्म कई न उहो मोटी तो वटि ईंदई। मां इहो सम्झाइण लाइ बीठो आहियां, न त मां केॾी देरि थी हलियो वञा। त हुनखे सम्झ में अचे थो सेठ बराबरि उथी करे ऐं पंहिंजे हथ सां पाणीअ जो गिलास भरे न भिखारीअ खे प्यारे थो पाणी। जेसि तो मूंखे माफ़ु कजां, बराबरि तो मुंहिंजूं अॼु अखियूं खोले छॾियूं अथई।
तेॾी महिल ई पंहिंजनि पुटनि खे चए थो त अॼु खां पोइ दुकान जे ॿाहिरां 2 मट पाणीअ जा रखी छॾियो, भले आया विया पीअंदा वञनि। त असां जेको कयूं था नी नाले लाइ था कयूं। हिते त पंहिंजी भई इज़त ख़ुशी ॾिसी तूं ख़ुशि न थींदई त पोइ बेइज़ती किथे बि थींदई त तोखे उहो ॾुख न ॾींदी त हीअ मूंसां ईअं छो हली। नेकी बि उन जी त गिला बि उन जी, इज़त बि उन जी त बेइज़ती बि उन जी। ॾियण वारो बि उहो त वठण वारो बि उहो। जेकॾहिं तूं पंहिंजो संसारी दुख जाॻाईंदा आहिनि ऐं सुख गफ़लत ॾांहुं वठी वेंदा आहिनि, छाकाणि त दुख में जीव प्रभुअ जे वेझो थींदो आहे ऐं सुख प्रभुअ जी यादि भुलाए उन खां दूर कंदो आहे। सुख में त असां 2 फुट मथे उॾामंदा आहियूं, ईअं सम्झंदा आहियूं अलाए कहिड़ा मां कर्म करे आई आहियां तॾहिं मूंखे इहे सभु मिलिया आहिनि सुख। ऐं दुख में त परमात्मा यादि ईंदो आहे न, तेॾी महिल दर्दी पुकार निकिरंदी आहे जो परमात्मा खे अचिणो ज पवंदो आहे। चवंदा आहिनि भक्तीअ में एॾी शक्ति हूंदी आहे जो परमात्मा 7 समुंड परे हुजे न त बि उनखे अचिणो पए भगतनि वटि। ईअं ई एॾा भगत कोन थी विया आहिनि जंहिंजा नाला अॼु ताईं हलनि पिया था। हठ ऐं अहंकार त जंहिं कयो उहे किरंदा ई उहे पोइ परमात्मा सां मिली न सघंदा आहिनि। राति वंश पढ़े पियो हिंदी त उन में सूरदास जा पद हुअसि त मूंखे ॾेखारे पियो, चए पियो दादी ॾिसो तव्हांखे सम्झ में अची वेंदव, तव्हां पढ़ंदा आहियो न। त उन में लिखियल हुअसि त जिते मां आहियां उते हरी कोन्हे ऐं हरी आयो त मां कोन आहियां। प्रेम जी गली एॾी सोढ़ी आहे जो 2 ॼणा हली नथा सघनि। त चए पियो हिन जो अर्थ मूंखे ॿुधाए। मां माना उहा भई मां अहंकार वारी मां हूंदी त उते हरी ईंदो ई कोन। जॾहिं उनखे कढंदासीं तॾहिं हरी ईंदो, अहंकार हूंदो त हरी ईंदो ई कोन। प्रेम जी गली एॾी सोढ़ी आहे जो अहंकार ऐं हरी ॿई अची कोन सघंदा। हा दोन समाए इहो हुअसि दोहो मूंखे ॾेखारे खे सम्झी सघां। हा न त पाण मां था सम्झूं। हा पाण मां था सम्झूं। उहा मां मोह जे वस थी करे जीव प्रभुअ जे प्रेम खे विसारे छॾींदो आहे, पर जॾहिं उन मथां दुख था अचनि त वरी प्रभुअ जो प्रेम संदसि मन में जागी उथंदो आहे। पोइ हू मज़बूतीअ सां भक्तीअ जे राह ते हलणु लॻंदो आहे। मोह जे वस हुनखे पहिरियों विसारे था छॾियूं, जॾहिं हू दुख थो मोकिले तॾहिं उहो यादि थो अचे असांखे। तॾहिं चयो अथनि न त दुख दारू सुख रोग भया। दुख में हुनखे यादि था कयूं, सुख में नथा असां यादि कयूं, कुंडजी था वञूं, पाण खे अलाए छा था सम्झूं। हुनमें ईंदो आहे न त सुख खां दुख 100 बार बहितर आहिनि जेके वारस जे वेझो था कनि। इंसान खे मालिक हिकु तमामु वॾी दात बख़्शी आहे, धीरज। जेकॾहिं हू वॾे खां वॾी मुसीबत अचण ते बि धीरज खे न छॾे त जेकर कॾहिं बि दुखी न थिए।
जेकॾहिं इन ई दात जो सही इस्तेमालु न कयो त मामूलीअ खां मामूली ॻाल्हि बि खेसि दुखी कंदी। सची ॻाल्हि आहे। इहा वॾे में वॾी दात असांखे बख़्शी अथई धीरज। कहिड़ी बि मुसीबत अचे धीरज धारींदासीं त उहा मुसीबत टरी वेंदी, पंहिंजे टाइम ते त ख़तमु थी वेंदी न। वो टाइम गुज़री वेंदो न, यह वक़्तु भी गुज़र जाएगा, पर असांखे उहो धीरज आहे कोन। उहो आहे कोन, दुख में धीरजदार सब्र वारनि वटि साहिबु ईंदो। धीरज में कहिड़ा बि वॾा वॾा दुख ईंदा आहिनि नी त असांखे उहे लॻंदा न आहिनि। भले वॾो दुख हुजे पर असां धीरज हूंदो न त उहे अंदरि न छुहंदा। दुख ईंदा सही पर उहे छुहंदा न। पहाड़ जेतिरो दुख बि पोइ राईअ जेतिरो थी हली वेंदो, ऐं धीरज न हूंदो त असांखे उहो राईअ जेतिरो दुख बि पहाड़ जेॾो करे था छॾियूं। ईश्वर जेकी कुझु करे थो उन में असांजो भलो आहे। इन ई ॻाल्हि ते जंहिं जेतिरो विश्वास कयो हूंदो ओतिरो ई सुखी हूंदो। इहो विश्वास हुजणु खपे त ईश्वर जेकी बि कंदो असांजे भले लाइ कंदो आहे। जेको बि थियो आहे न कल्ह भलो थियो आहे, ईअं सम्झो। खिल ई मरी वई अथई, खिल बची त वई न त मां केॾे वञा, जो त वीचार कर। इहो त पियो हलंदो आहे। हा, सत्संग ते न अचो आहे, ॿिए हंधि किरो आहे त ख़बर ई छा लिखियल हो पाण खे। मां त ओॾी न चयमि धंधो थियो फोन कयोमांसि, चयोमांसि हा साईं बचायो। तूं हज़ार हथ ॾेई ऐं बचाए थो। हा मारण वारे खां बचाइण वारे। हा फोन कयो त चयोमांसि हा। गुरूअ जी प्यारी साथ संगत, हे महीनो ॾाढो गौरो अथव त जेतिरो थी सघे न, हाणे ॾींहं बाक़ी ॾियारीअ में थोरा बचिया आहिनि, 3 सुखमनीअ जा पाठ सभु रखिजो। सांदहि 3 ॾींहं न रखी सघो त भले हिकु ॾींहुं छॾे, ईअं जीअं बि रखी सघो सांदहि रखो त भले। सॼी हिकु महिल बि न पढ़ी सघो त उहा बि तव्हांखे छूट अथव। थोरी पढ़ी वरी रखिजो, वरी थोरी पढ़ी वरी रखिजो, मिड़ई हिकु ॾींहं में हिकु सुखमनी पूरी कजो। बोले सतगुर देव भगवान की जय। सतगुर तो के पार आए, पंहिंजे प्यारनि के कारण जी, माता तो के पार आए, पंहिंजे प्यारनि के कारण जी, तुंहिंजे हथ में गोरी आहे, साधु संगत के संभालण जी, तुंहिंजे हथ में गोरी आहे,
मेहरबानी हाँ मुंहिंजो शाहनशाह खुशी जहान में सतगुर जे किरपत सां पाती हरे खुशी जहान में मालिक जे रहमत सां पाती फिक्र को वही चिंता वही गणती सारी रहो फिक्र को मिटी चिंता वही गणती सारी दूर थिया दूर थिया मुंहिंजो शाहनशाह मेहरबानी मुंहिंजो शाहनशाह अकार गम न रहियो मत बहार गुरु ज्ञानी मुंहिंजो शाहनशाह मेहरबानी मुंहिंजो शाहनशाह रहे जनोबी हिन प्रीतम सां यारी रहे अनोखी परदेसी प्रीतम सां यारी वरी भैया चवंदो इहा आई कोन वीडियो में सुरती प्यारी तानी मेरी का प्यारी राखो आगल ही राखो बटोले में भाग्य बलारा बाबा के भाग्य बलारा